साथियों, हींअर असां भोपाल में आहियूं, भोपाल जे बैरागढ़ सिंधी कैंप में। ऐं बैरागढ़ सिंधी कैंप में हिंद ऐं सिंध जा मशहूर साहित्यकार दादा झमू छुगाणी साहब जे घर में आहियूं। दादा झमू छुगाणी साहब जो जन्म हैदराबाद सिंध में 5 सेप्टेम्बर सन 1940 में थियो। 5 सेप्टेम्बर राधा कृष्ण साहब जो भी जन्म ॾींहुं आहे। इन्ही जे करे असां हिनखे टीचर्स डे जे रूप में, शिक्षक दिवस जे रूप में मल्हाईंदा आहियूं। ऐं सिंध जो जॾहिं विरांगो थियो, भारत जो जॾहिं विरांगो थियो, देश आज़ाद थियो, इहा असांजे लाइ वॾी ख़ुशी जी ॻाल्हि आहे। ऐं ख़ुशी सां गॾोगॾु जेको सिंधियुनि खे कष्ट भोगणा पिया विरहाङे जे करे, त उन्ही कष्ट जे दौरान असांजो कहिड़ो रिलेशन हुयो, उतां जी मकानी हालतूं कहिड़ियूं हुयूं, ऐं हिंदू मुस्लिम जा रिलेशन्स कहिड़ा हुआ, ऐं लॾपड़ाण जे वक़्तु कहिड़ी कहिड़ी मुश्किलातूं असीं सिंधी समाज जे आॾो आयूं आहिनि। मां सम्झां थो पियो इहे सभु ॻाल्हियूं कंदासीं। त हींअर अचो त ॿुधूं। भारत जी आज़ादी असां सिंधियुनि लाइ हिकु परेशानी खणी आई। भारत जॾहिं 15 अगस्त ते आज़ादु थियो, त उन खां हिकु ॾींहुं अॻु 14 अगस्त 1947 ते हिकु नओं देश उभरी बीठो, जंहिंखे पाकिस्तान चवण लॻा। ऐं उन्ही पाकिस्तान में सिंध समूरी जेका हुई, उहा सॼी जी सॼी सिंध पाकिस्तान में शामिल कई वई। ऐं असीं जेके वैदिक काल वारा, मोहन जे दरे जी सभ्यता वारा सिंधी हिंदू हुआसीं, उन्हनि खे इहो फरमान ॾिनो वियो त तव्हांखे हाणे हिते सिंध में रहणो न आहे। हिते इस्लामिक देश बर्पा थियो आहे ऐं रुगो उहे ई हिते रही सघंदा जिन जो दीन ऐं धर्म इस्लाम आहे। ऐं रातों राति असांखे सिंध मजबूरीअ में छॾिणो पियो। मां 7 साले जो हुउसि जॾहिं ही विरहाङे जो दर्द असांखे सहणो पियो। मूंखे यादि था अचनि उहे ॾींहं जॾहिं 14 अगस्त ते पाकिस्तान बणियो ऐं 15 अगस्त ते आज़ाद भारत बणियो। स्कूल जे ॾींहंनि में तॾहिं मां जॾहिं वेंदो हुउसि, त उते नंढा नंढा ॿार जेके हुआ असांजा ई सिंधी मुस्लमान, उहे इहो नारो हणी रहिया हुआ त जब कायदे आज़म ज़िंदा है, गांधी की तमन्ना कौन करे, पाकिस्तान पाइंदाबाद, पाकिस्तान पाइंदाबाद। तॾहिं मां घर अची पंहिंजी अमर खां पुछो त ही छा चई रहिया आहिनि, कायदे आज़म ज़िंदा है, गांधी की तमन्ना कौन करे। त असांजी माता ख़ुदि हिकु विदुषी हुई, उहा सिंधी, हिंदी, अंग्रेज़ी, गुरमुखी जी सुठी ॼाणू हुई। चयईं, पुट हाणे असांजो हिते सिंध में रहणु मुश्किल थी पियो आहे ऐं असांखे अॼु न त सुभाणे सिंध छॾणी पवंदी ऐं वरी असां विशाल जेको भारत आहे उन में हलंदासीं। मूंखे यादि थियो अचनि उहे ॻाल्हियूं, उहे नज़ारा जॾहिं हिंद मां जेके महाजर सिंध जी हैदराबाद स्टेशन ते पहुचंदा हुआ, त ॿिया महाजर जेके हैदराबाद सिंध में अॻे आयल हुआ, उहो उन्हनि खे स्टेशन ते रिसीव करणु वेंदा हुआ। ऐं उहे 1000-1500 जे हुजूम में कंहिं न कंहिं बस्तीअ में पहुची वेंदा हुआ ऐं सिंधियुनि जा जेके घर हूंदा हुआ उन्हनि में घुसी करे उन्हनि जे घर मां सभु सामान सरो 5-10 मिंटे में साफ़ करे अॻिते हली वेंदा हुआ।
ऐं वरी ॿिए बि अची ॾिसंदा हुआ त उहे माण्हू आहिनि या न आहिनि। जे आहिनि त उनखे धिके कढंदा हुआ ऐं उते पंहिंजनि माण्हुनि खे रहाईंदा हुआ। स्टेशन ते त इहा हालत थींदी हुई त असां जेके पाण सां गॾु सामान सरा खणी ईंदा हुआसीं उन्हनि हिक हिक जी चकास थींदी हुई। जेकॾहिं असांखे सिबण जी मशीन हूंदी हुई त हू चवंदा हुआ त इहा तव्हांखे खणी वञण जी ज़रूरत कोन्हे, इहा असांजे माण्हुनि कमु ईंदी। उहा मशीन उते वठी छॾींदा हुआ। जेके बिस्तरा असां पंहिंजा खणी ईंदा हुआसीं त उहे चवंदा हुआ इहे बिस्तरा तव्हां उते वञी वठिजो, हीअ बिस्तरा असांखे ॾियो त असांजा जेके माण्हू अची रहिया आहिनि हिंदुस्तान मां असां उन्हनि खे ॾींदा आहियूं। ऐं तव्हां ॾिसो त हिंदुस्तान में जॾहिं असां आयासीं त जेका हिते जी गवर्नमेंट हुई उन असांखे छुरो छुर करण जे लाइ जीअं ई मारवाड़ या लूनीअ में पहुचंदा हुआसीं त कंहिंखे चवंदा हुआ त तव्हांखे अहमदाबाद वञिणो आहे, त कंहिंखे चवंदा हुआ तव्हांखे जोधपुर वञिणो आहे, कंहिंखे चवंदा हुआ त जयपुर वञिणो आहे। ऐं अहिड़ी तरह उन जो अहिड़ो इंतज़ामु कंदो हो जो भाउ भाउ खां पीउ पुट खां सभु धार थींदा थिया। ऐं असांखे रायूं ख़ासि करे उन्हनि कैंपुनि में जेके हिननि ॿी महाभारी जंग जे वक़्तु अंग्रेज़ सरकार ठहिरायूं पंहिंजनि वार प्रिजनर्स लाइ। उते न पाणीअ जो प्रबंध हूंदो हो, न रहण जो को सुख हूंदो हो, न अन्न मिलंदो हो, न भाॼी मिलंदी हुई। असां कीअं, मूंखे यादि आहे त हफ़्तनि जा हफ़्ता भाॼी जी शिकिल कोन ॾिठीसीं। सिंध मां अचण खां पोइ असांखे अजमेर जे भरिसां देवली कैंप में रहायो हो ऐं उते साल खनि रहण खां पोइ वरी असीं 1949 में हिते बैरागढ़ में आयासीं। मूंखे यादि आहे त उन्हनि ॾींहंनि में असांजे सिंधी समाज में ॿ टे ॾाढियूं सुठियूं ॻाल्हियूं थियूं। हिकु त केतिरियूं मजबूरियूं हुयूं पर माइटनि पंहिंजनि ॿारनि खे पढ़ाइण खां कीॿायो न। पाण रोटी न खाई बि पंहिंजनि ॿारनि खे पढ़ाइण जी पूरी सहूलियत मुयसरु करे ॾींदा हुआ। सिंध जी जॾहिं मां ॻाल्हि कई पिए त हिकु ॻाल्हि मां वाज़े करणु चाहींदुसि त अक्सर असांखां इहो पुछियो वेंदो आहे त उते जेके सिंधी मुस्लमान हुआ छा उहे बि चाहिनि पिया त असां लॾे वञूं या रुॻो जेके हिते खां मुहाजिर उते पहुता हुआ उन्हनि जी रुॻो इच्छा हुई। मूंखे लॻे थो त ॿिन्ही जी इहा इच्छा हुई। सिंधी मुस्लमान जेके हुआ उहे 3 ॾींहंनि में इहो पिया सोचनि त मुहाजिर जेके हिंद मां आया आहिनि उहे त असांजा दीन भाई आहिनि ऐं ही जेके वाणिया आहिनि उन्हनि खां बि असांखे निजात मिलंदी ऐं गॾोगॾु असांजा दीन भाई हिते रहंदा त असांजो देश जेको थींदो उहो हिकिड़ो इस्लामिक देश थी वेंदो। इहा हुननि जे मन में भावना हुई। तंहिंजे करे डायरेक्टली न त इनडायरेक्टली हू शांत थी रहिया ऐं कॾहिं बि हुननि मुहाजिरनि खे हुननि इहो न चयो त तव्हां असांजे हिननि सिंधी भाउरनि सां छो था इहे बैल करियो। जेकॾहिं उहे बि असां सां गॾु कुलो कुले में मिलाए हुननि जी मुखालफ़त कनि हा त शायदि असांखे सिंध न छॾणी पवे। पर सिंध असांखे छॾणी पई ऐं अॼु बि जेकॾहिं सिंध वारा असांखे यादि था कनि त उन जो ख़ासि मक़सदु इहो ई आहे त हुननि
जेकी सोचो हो त सिंधी हिंदू जॾहिं सिंध छॾे वेंदा त अॻे पोइ असांखे उन्हनि जा महल ऐं मारियूं उन्हनि जा घर ऐं घाट मिलंदा, उहो जॾहिं न मिलनि तॾहिं शेख हयात जहिड़े शाइर बि इहो चयो त ॾेही परॾेही थिया परॾेही ॾेही अची वेठा ओपरा निकिरी विया नेही वालारे विया सेही सॼी मुंहिंजी सिंध खे। सिंध जूं समय ॻाल्हियूं आहिनि, कहिड़ियूं चई कहिड़ियूं चऊं। मूंखे पंहिंजी सिंधी क़ौम ते इन करे बि नाज़ आहे जो हुननि हिंदुस्तान में जॾहिं हथे ख़ाली बि आया त कंहिंजे अॻियां हथ न टंगियाऊं ऐं महिनत ऐं मज़दूरी करे हुननि पंहिंजे घर तर खे अॻिते ऐं अॻिते वधायो। असांजे सिंधी समाज में सिंधी भाषा खे विरहाङे खां पोइ ॾाढो दुहिरम रसियो आहे ऐं उन लाइ जवाबदार बि असीं आहियूं, छो जो ॿारनि खे जेकॾहिं असां पंहिंजी मातृभाषा में का तइलीम ॾींदासीं त उन में को हर्ज कोन्हे। हर भाषा विज्ञानी इहो थो चवे त ॿारनि खे पंहिंजी मातृभाषा सेखारियो, त पोइ छो असीं सिंधी ॿियनि भाषाउनि ॾांहुं डुकूं था ऐं उन अजाई डुक डोर में असां पंहिंजी संस्कृति पंहिंजी कला ऐं पंहिंजे साहित्य खां बि हुननि खे वांझींदा था रहूं। इहा ॻाल्हि सुठी न आहे। चवंदा आहिनि त भाषा जो माहौल तव्हांखे पंहिंजे घर ऐं पंहिंजे विद्यालय में मिली सघे थो। अॼु असांखे 63 साल थी विया आहिनि भारत जे आज़ादी बैदि, पर अॼु बि मां ॾिसंदो आहियां त हिते जा जेके मकानी माण्हू आहिनि, उहे बंगाल जा हुजनि या पंजाब जा, गुजरात जा हुजनि या कर्नाटक जा, उहे इहे चवंदा आहिनि त सिंधियुनि त कुझु कयो ई कोन देश लाइ। जेकॾहिं कुझु कयो त बेंगालियुनि कयो, जेकॾहिं कुझु कयो त पंजाबियुनि कयो, सिंधियुनि छा कयो? मां उन्हनि खां हिकु ई सुवालु पुछंदुमि त सिंधियुनि जी क़ुर्बानी खां वधीक तव्हांखे पंजाबियुनि ऐं बेंगालियुनि जी क़ुर्बानी थी लॻे छा? पंजाबी त अॼु बि पंजाब जे अधु हिसे में आहिनि, बेंगाली अॼु बि वेस्ट बंगाल में आहिनि, पर सिंधी उहो त सॼी सिंध ई ॾेई आया। ऐं जेकॾहिं सॼी सिंध ॾेई आया त इन खां वॾी बि का क़ुर्बानी थींदी आहे छा? हू चवंदा आहिनि त पंजाबियुनि जो क़त्लेआम थियो, बेंगालियुनि जो क़त्लेआम थियो, त सिंधियुनि सां छा घटि जुठियूं थियूं छा? छा उहो कराची जा फ़साद, छा उहे हैदराबाद जा फ़साद उहे घटि आहिनि छा? सिंधी त हिकु अकुल वारा हुआ त हू उन्हनि सां विढ़ण जे बजाए ऐं विढ़ी कंहिंसां सघिजे थो। जेकॾहिं हिकिड़ो परिवार जंहिंमें 5 भाती हुजनि, उन्हनि जे घर में 500 महाजर पहुचनि त उहो सिंधी छा कंदो? उनखे त उहा जॻह छॾणी पवंदी। त इहे मजबूरियूं हुयूं जंहिं करे असां अची वियासीं। बाक़ी जुठियूं त असां सां बि थियूं, सठो असां हुआ ऐं सयूं असां पिया। अॼु बि असांखे उहे सहूलियतूं नथियूं मिलनि जेके ॿियनि भाषाउनि खे आहिनि। असांखे हर हिकु ॻाल्हि लाइ लीलाइणो थो पवे। भारतीय संविधान में असांजी सिंधी 1967 में थी शामिल। छा उन वक़्त जे अॻवाननि खे इहो न सोचणु खपंदो हो
त पंजाबियुनि खे असां पंजाबी ॾिनी, बंगालियुनि खे असां बेंगाली ॾिनी, त सिंधियुनि कहिड़ो ॾोह कयो हो जो उन्हनि खे इहा घुर करणी पई त संविधान में असांजी भाषा जोड़ियो। असां सां अॼु बि जेको आहे माटेलो व्यवहार थी रहियो आहे। असांखे अॼु बि उहे सहूलियतूं नथियूं मिलनि जेके ॿियनि भाषा भाषियुनि खे आहिनि। जॾहिं बि सिंध जे विरहाङे जी ॻाल्हि थींदी आहे ऐं विरहाङे जे दर्द जी ॻाल्हि थींदी आहे त हिते जा मकानी माण्हू असांखे इहा ॻाल्हि हल्की रूह में खणी ऐं लिमिट करे छॾींदा आहिनि। तॾहिं असांखे ॾाढो दुख थींदो आहे, छो जो हिननि खे जेका आज़ादी मिली उहा बिना कंहिं क़ुर्बानी जे मिली। असांखे यादि आहे त असांजा वॾा जेके आहे आज़ादी आंदोलन में लड़िया, जेलनि में विया, फटका खाधऊं, हेमू कालाणी जहिड़ा असां कूंदर कुसाए छॾिया। तंहिंखां पोइ बि था चवनि त तव्हां छा कयो। मूंखे कॾहिं कॾहिं दुख थींदो आहे त 1984 में रुगो भोपाल में गैस कांड थियो हो, त अॼु 2011 आहे, अञा ताईं बि भोपाल जा माण्हू इहो रोअणो पिया रोअंदा आहिनि त असांखे कंपेंसेशन कोन मिलियो आहे, असांखे कंपेंसेशन कोन मिलियो आहे। पर असां त सॼी सिंध उते ॾेई आयासीं, असांखे छा मिलियो आहे। अॼु बि असां जिते जिते आहियूं उन्हनि जॻहियुनि जा असांखे अञा ताईं पटा न मिलिया आहिनि। जॾहिं की हिते जा मकानी माण्हू इवन असांजे बैरागढ़ में को किथां आयो आहे, को किथां आयो आहे, उन्हनि खे पका पटा मिलियल आहिनि। पर सिंधियुनि लाइ जे चऊं था त सरकार चए थी हा ॾिसंदासीं ऐं ॾिसंदासीं। तॾहिं मूंखे लॻंदो आहे कॾहिं कॾहिं असांजो दिल्लीअ जो हिकिड़ो सिंधी दिल्ली यूनिवर्सिटी जो प्रोफेसर सिंधीअ में आहे, प्रोफेसर रवि टेकचंदानी, जनम हिते थियो अथसि। पर हू जंहिं महिल हिकिड़ी कविता चवंदो आहे त असांजे लिंग कांडा जी वेंदा आहिनि। असांखे लॻंदो आहे छो असां अहिड़ी कविता न लिखी सघियासीं जेका हिते भारत में ॼावल हिकु नौजवान चई सघियो आहे, जंहिंमें हू चवे थो त तव्हांखे कहिड़ी ख़बर सिंधियुनि जे दर्द जी। ऐं उन में पछाड़ी हू चए थो जेकॾहिं तव्हांखे विरहाङे जो दर्द ॾिसणो आहे त कॾहिं कंहिं सिंधू माता जी कुख मां जनम वठी ॾिसो, पोइ ई तव्हांखे ॿुझ पवंदी त विरहाङे जो दर्द छा थींदो आहे। मां चाहियां थो त इहो फट असांजो मिरे न, इहो फट फटी रहे ऐं असांजी नई पीढ़ी जेका आहे उहा इहा ॻाल्हि यादि रखंदी रहे त सिंध असांखे कॾहिं न कॾहिं वापसि वठणी आहे, वठणी आहे, वठणी आहे। छो न ईंदी। मूंखे यादि आहे 2004 में मां जॾहिं सिंध वियुसि त कराची एयरपोर्ट ते जीअं लथुसि त मूंखां जेको सुवालु पहिरियों पुछियो वियो त तव्हां खे सिंध जी यादि ईंदी आहे, त मूं उन्हनि खे हिकिड़ो जवाबु ॾिनो त माता जी गोद मां तव्हां धार थी ॾिसो। ऐं अॼु मां 58 सालनि खां पोइ सिंध में आयो आहियां त इहा मुंहिंजी माता आहे जंहिं मूंखे घुरायो आहे। ऐं तव्हां मूंखां न पुछो त तव्हांखे सिंधी यादि ईंदी आहे, मूंखे रोज़ ईंदी आहे, रोज़। मां सिंधी जवान खे इहो ई चवंदुसि त जिते बि हुजो उते पाण खे सिंधी सॾाइण में फ़ख़ुरु महसूसु करियो ऐं पंहिंजा जेके बि सिंधी भाउर हुजनि उन्हनि खे जिते किथे सहयोग ऐं सहकार ॾींदा रहो ऐं सिंधी लिखो
पढ़ो ऐं के सिंधी हर साल IAS ऐं IPS में निकिरंदा रहो, जीअं असां पंहिंजी अकुल ऐं अवरचाई सां भारत जे प्रशासन खे बि ॾेखारे सघूं त हीअ अथव असांजा सिंधी, हीअ अथव असांजा सिंधी IAS ऐं हीअ अथव असांजा सिंधी IPS। ऐं उहो ॾींहुं ज़रूरु अचिणो आहे, छो जो हाणे नई टही जेका आहे उहा पंहिंजूं जड़ूं ॻोल्हणु लॻी आहे, ऐं जेका क़ौम पंहिंजूं जड़ूं ॻोल्हणु लॻंदी आहे उहा अॻिते ऐं अॻिते वधंदी, इहा मूंखे पक आहे। मूंखे लॻे थो त सिंधी समाज में जेका नौजवान टही आहे उहा तमामु सुजाॻ थी वई आहे, ऐं उन खे लॻे थो त असां पंहिंजी भाषा ऐं संस्कृतीअ खे ई बचाए हिन भारत देश में रही सघूं था। ऐं मूंखे लॻे थो त उन जो सुपिनो तमामु जल्द ऐं जल्द साकार थियण वारो आहे।